जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ ब्रेड रोल के रेसिपी। ये जो रेसिपी संगवारी हो, नाश्ता बर एकदम परफेक्ट जाथे, या फिर कोई मेहमान एकदम से आ गए त आप मन एला बहुत ही आसान तरीका से, बहुत ही झटपट बना के भी तैयार कर सकथव, अउ खाए म भी काफ़ी ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त एकरा देख सकथव। उम्मीद है अगर आप मन ला मोर आज के स्वाद पसंद आही त वीडियो ला एक लाइक जरूर करहू, शेयर करहू, अउ जो भी नवा जुड़थे हमर यूट्यूब परिवार के संग म सब्सक्राइब कर दो। आओ फिर आज के स्वाद ला शुरू कर लेथन। ब्रेड रोल खाए म बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो, नाश्ता बर एकदम परफेक्ट जाथे। ये शाम को चाय के समय आप मन ला कोई स्नैक खाए के मन हे या कुछ खाए के मन होथे त ये जरूर से आप मन बना के ट्राई कर सकथव। सच म एकदम क्रिस्पी, एकदम कुरकुरा ये ह बन के तैयार होथे। अउ एला गरम गरम खाए म ही मजा आथे। त एला आप मन टिफिन वगैरह में बिल्कुल नइ दे सकव, काबर कि नरम हो जाही। एकर बर हमला चाहिए ब्रेड। ये देखव आप मन ह ब्रेड लेना है, जितना भी आप मन ला बनाना है वतना आप मन ला ब्रेड ले लेना है। ये ब्रेड ला साइड करथन। एकर अलावा हमला चाहिए होही धनिया काट के मैं ले हूँ, हरी मिर्ची, लहसुन काटे हूँ मैं ह, नींबू हे, अदरक पीसे हूँ अउ एक ठो टमाटर। अउ ओकर बाद ये देखव आप मन ह पाँच से छः आलू हे, जेला उबाल के छिलका ला मैं ह हटा दे हूँ, यानी कि आलू ला छिल के हमला ले लेना है। तो चलो फिर शुरू करथन। एकर अलावा प्याज चाहिए होही, आप मन कर खीरा हे या फिर गाजर हे, जो कुछ भी आप मन कर होही, आप मन वो सब चीज ला भी डाल सकथव। मटर हे, पत्ता गोभी, वो सब चीज भी आप मन एकर अंदर डाल सकथव। तो ये बड़े वाले बाउल में मैं डाल देथव मिर्ची, अदरक, लहसुन, ओकर बाद फिर टमाटर, हरा धनिया के पत्ती, ये सब चीज ला डाले के बाद में बढ़िया से मिक्स कर देना है। फिर आलू ला जो हमन हा छिल के रखे हन ना, ओला भी बढ़िया से दबा के मिक्स कर देना है। ये देखो कुछ ऐसे। बहुत झन मन एला फ्राई भी कर देथे, त अगर आप मन ला फ्राई करना है, जैसे आलू के चोखा बनथे, आप मन वैसे फ्राई करके भी स्टफिंग भर सकथव। पर मैं आप मन ला एकदम सिंपल तरीका बतात हूँ, जेमे आलू ला फ्राई करे के जरूरत नहीं है। पूरा आलू ला हमला ऐसे ही बढ़िया मिक्स कर देना है हाथ के सहायता से। ये देखव आप मन हा, जब ये अच्छा से मिक्स हो जाही, ओकर बाद ही एमे हमला डालना है ये प्याज। मैं बारीक बारीक टुकड़ा में तीन चार प्याज जो है छोटे छोटे साइज के काट के ले ले हूँ। एकर अलावा मोर कर खीरा रखाए रहिसे, तो मैं खीरा ला भी बारीक काट के ले ले हूँ। अगर आप मन ला नहीं डालना है तो आप मन ह एला स्किप कर सकथव। अब सब चीज ला बहुत ही अच्छा से मिक्स कर देना है। एमे स्वाद के हिसाब से नमक जाही। ये देख सकथव आप मन, सब चीज बढ़िया से मैं मिक्स कर दे हूँ। एमे स्वाद के हिसाब से नमक या आधा चम्मच के आसपास नमक डाले के बाद में बढ़िया से मिक्स कर देना है। ये देखव आप मन हा, अउ बढ़िया ये हा अच्छा से जो है मिक्स हो चुके हैं, जैसे कि आप मन ला वीडियो के माध्यम से देखे बर मिलत होही, है ना। बिल्कुल ऐसे ही आप मन ला तैयार करना है। एमे मैं डालथों थोड़ा सा चाट मसाला, एकर से स्वाद काफ़ी अच्छा हो जाही। अउ नींबू के रस अगर आप मन नहीं डालना चाहो तो बिल्कुल आप मन हटा सकथव, कोई दिक्कत नहीं। आप मन आमचूर पाउडर भी डाल सकथव, लगभग आधा छोटे चम्मच। आधा नींबू ही मैं एमे जो है निचोड़हूँ, पूरा नहीं, काबर कि एमे चाट मसाला भी डले हे, त एमे हल्का खट्टापन वाले स्वाद आही। एकर बाद अच्छा से मैं मिक्स कर दूँ। आप मन एमे धनिया पाउडर, लाल मिर्ची के पाउडर अपन हिसाब से डाल सकथव। मैं हरी मिर्ची डाले हूँ, ऐसे करके लाल मिर्ची मैं नहीं डालत हूँ। अब एकर छोटे छोटे से बॉल बना के तैयार करना है। जितना आप मन ला ब्रेड रोल बनाना है, उतना ही आप मन ला गोला ला बना के तैयार करना है। ये देखो, ऐसे ही मैं सब गोला बना के तैयार कर लूँ। अउ हाँ, ये वाले स्टफिंग से आप मन बहुत सारा रेसिपी बना के तैयार कर सकथव। ये देखव आप मन ह, ये बॉल मैं बना के तैयार करे हूँ संगवारी हो। अउ चलो फिर मैं आगे के आप मन ला बतात हूँ। अब आप मन ला का करना है, आप मन ला लेना है ब्रेड, अउ ब्रेड के किनारे किनारे के ब्राउन वाले जो हिस्सा है ओला आप मन ला काट के अलग करना है। एला काट के अलग एकर सेती करना है, काबर कि ये ह अच्छा से जो है पानी में जो है भीगे के बाद सही तरीका से जो ब्रेड रोल में बंधाए नहीं, एकर वजह से। अब एकर हमला उपयोग भी करना है आगे, एकर वजह से मैं ह काट के जो है अलग कर देत हूँ। ये देखो, मैं बढ़िया से ब्रेड के स्लाइस ला काट ले हूँ अउ किनारे किनारे के ला अलग कर दे हूँ। अब ये किनारे के जो ब्राउन वाले पार्ट है, ओला हमला का करना है, मिक्सी के जार में डालना है। अब एला बढ़िया से पीस देना है, यानी कि एकर ब्रेड क्रम्स बना के तैयार कर लेना है, एकर ब्रेड के चूरा बना लेना है, कहे के मतलब। तो चलो फिर मैं पीस लेत हूँ, एकर उपयोग आगे होही, आप मन ला देखे बर मिलही। एकरा ब्रेड के चूरा मैं बना के तैयार करे हूँ। ये देख सकथव आप मन ह, ये बहुत अच्छा से पिसा जाथे। एमे पानी वगैरह बिल्कुल नहीं डालना है, ऐसे ही सूखा पीसना है। अब आप मन ला का करना है, 2 से 3 चम्मच मैदा लेना है अउ मैदा में पानी डाल के एकर पतला घोल तैयार करना है। घोल मोटा नहीं होना चाहिए, पतला घोल ही आप मन ला तैयार करना है। ये देखव आप मन ह, मैदा में मैं पानी डाल दे हूँ अउ बढ़िया से एकर घोल तैयार कर दूँ। मैदा के जगह आप मन चावल के आटा या गेहूं के आटा के भी इस्तेमाल कर सकथव, अगर आप मन कर मैदा उपलब्ध नहीं हे त कोई दिक्कत नहीं हे। ये देखव आप मन ह, एकरा मैं घोल तैयार करे हूँ, जो कि ऐसे पतला हे, ये देख सकथव आप मन ह। अब का करना हे, एक बड़े बर्तन में आप मन ला पानी लेना हे। ये पानी में आप मन ला ब्रेड ला डुबाना हे। ये देखो कुछ ऐसे, एक साइड ही डुबा देव, काफ़ी होही, दोनों तरफ डुबाए की जरूरत नहीं हे। ओकर बाद दोनों हाथ के सहायता से काफ़ी अच्छा से निचोड़ देना हे। ये बहुत जल्दी नरम हो जाथे, गीला हो जाथे, त ध्यान दो कि ज़्यादा समय तक पानी में बिल्कुल नहीं रखना हे। अब जो हमन गोला बना के रखेन आलू मसाला के, ओला बीच में डालना हे अउ ए तरीका से एला दबा के एक शेप देना हे, कि एक मतलब ए रोल टाइप के बनाना हे। आप मन ला ऐसे पैक करना हे कि किनारे से बिल्कुल झन दिखे अउ बहुत अच्छा से पैक हो जाए। जो हमर अंदर के स्टफिंग हे, आलू मसाला हे, वो अच्छा से ब्रेड के अंदर रहे अउ बिल्कुल भी साइड वाइड से या किनारे से झन दिखे। एकर बाद आप मन ला का करना हे, जो मैदा के घोल बनान ओमे एला डुबाना हे। ये देखव आप मन ह, बस डुबाना हे अउ निकालना हे। एकर बाद जो ब्रेड क्रम्स हमन तैयार करे हन, ब्रेड के चूरा, ओमे एला ए तरीका से कोट करना हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। बिल्कुल ऐसे ही सब ला हमला तैयार कर लेना हे। एक बार अउ देख लो आप मन, अगर समझ में नहीं आइस होही त। पानी में आप मन ला ब्रेड ला भिगाना हे, दोनों हाथ के सहायता से एला निचोड़ देना हे पानी ला दबाते हुए काफ़ी अच्छा से पूरा पानी ला आप मन ला निकालना हे। जब ये काफ़ी अच्छा से निचोड़ा जी, फिर एमे आलू मसाला डाल के अच्छा से पैक करना हे। आसानी से हो जाथे, कोई दिक्कत नहीं होय। जब ये अच्छा से पैक हो जाही, आप मन ह एला अपन हिसाब से भी शेप दे सकथव, थोड़ा गोल टाइप के। मैं एला ऐसे ही बना हूँ। अब एकर बाद एला डालना हे, जो हमन मैदा के घोल तैयार करे हन ओमे। मैदा के घोल में डाले के बाद में एला ब्रेड के चूरा में बढ़िया से लपेटना हे। बस ऐसे ही तैयार करना हे। बहुत ही आसान हे संगवारी हो, एक बार ट्राई करहू, एकर नाश्ता आप मन ला काफ़ी पसंद आही। सब ला मैं ऐसे ही बना के तैयार कर लेथव। पहले तो सब ला आप मन ला बना लेना हे, ओकर बाद ही एला फ्राई करना हे। ये देखो, सब ला मैं ऐसे बना के तैयार कर ले हूँ। ये देखो संगवारी हो, सब ला मैं बना के तैयार कर ले हूँ। अब बारी आथे एला तले के, तो चलो फिर एला मैं आप मन ला तल के भी दिखा देत हूँ। ब्रेड रोल ला तले बर जो है तेल मैं गरम करे बर रख दे हूँ। तेल अच्छा गरम होना चाहिए, ओकर बाद ही आप मन ला डालना है, नहीं तो फिर अगर धीमी गरम में आप मन डालहू तो ये फट जही। तो ध्यान दो, बहुत ज़्यादा तेज भी नहीं। ये देखो, पर तेल गरम होना चाहिए। एक ठोक ला मैं पहले डाल के देखत हूँ, फटत वटत तो नहीं है ऐसे करके, है ना। तो ये अच्छा से तला जाथे, कोई दिक्कत ऐसे नहीं आथे, जैसे कि आप मन ला दिखत होही। एला बढ़िया से अलट पलट के एकदम अच्छा लाल के होत ला तल के निकाल लेना है। जो ब्रेड के चूरा है, ओकर वजह से ये काफ़ी ज़्यादा कुरकुरा बन जाथे अउ खाए में बहुत ही मज़ा आथे। गरम गरम खाए में तो अउ भी ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो, पर मोला रेसिपी के कारण थोड़ा सा लेट हो जाथे। तो ये देख सकथव, आप मन अगर बनात हो ना, तो एकदम जैसे बनाथे वैसे गरम गरम ही परोसो, काफ़ी मज़ा करही सब परिवार वाले मन अउ अच्छा से खाही। ये देखव आप मन ह, एक बार में तीन चार जितना भी आप मन ला तलना है, आप मन तल सकथव। जब एक तरफ से सिक जाही, आप मन ला उलट पुलट देना है अउ बढ़िया से सब तरफ ला तल देना है। ऐसे ही सब ला बना के तैयार कर लेना है। एक बार के ब्रेड रोल ला तलाए में आप मन ला लगभग 3, 3.5 मिनट के ही समय लगे, ओकर से ज़्यादा समय नहीं लगे संगवारी हो। अउ मैं बहुत अच्छा कलर के आत ले एला तल देथव। एला आप मन हरा चटनी, लाल चटनी, इमली चटनी या फिर सॉस के संग में भी इंजॉय कर सकथव। चाय के संग में भी काफ़ी अच्छा लगथे। चाय टाइम में आप मन एला बना के इंजॉय कर सकथव। ये देखव आप मन, ऐसे ही आप मन ला उलट पुलट के बढ़िया से तल देना है, अच्छा से कलर के आत ला। जब एमे ऐसे अच्छा कलर आ जाही, ओकर बाद ही आप मन ला अच्छा से एला छान देना है तेल ला अउ निकाल देना है। ये देख सकथव आप मन ह, आपके ब्रेड रोल बन के तैयार हो जाही, यानी कि तला के तैयार हो जाही। जैसे कि मैं अंदर स्टफिंग में जो है फ्राई वगैरह नहीं करे हूँ ओला, आप मन चाहो ना तो फ्राई भी कर सकथव। ओमे गरम मसाला वगैरह जो भी आप मन ला डालना है, आप मन ह डाल सकथव। मैं बहुत ही सिंपल तरीका आप मन ला बताए हूँ। एकरा देख सकथव आप मन ह, बढ़िया से फिर से मैं डाल देथव अउ एला भी अच्छा से तल के तैयार कर लेथव। अगर आप मन मटर डालत हव तब ध्यान दो, काबर कि मटर कई बार का होथे पता है, ब्लास्ट हो जाथे। एकर वजह से थोड़ा से ध्यान देते हुए आप मन ह डालहो। त एकरा देख सकथव आप मन ह, बढ़िया से तला के तैयार हो गए हमर ब्रेड रोल ह। अब एला मैं बढ़िया से सजा देथव। देख सकथव कतना अच्छा बने हे। कोई भी हमर जो ब्रेड रोल हे, वो बिखरे नहीं हे, टूटे नहीं हे, अउ कहीं से अइसे नहीं लगत हे कि ये अच्छा से तलाए नहीं हे। सब तरफ समान तलाए हे। बिल्कुल आप मन ला उलट पुलट के ही एला तलना हे, जेकर से समान तलाही अउ बहुत ही अच्छा से जो है क्रिस्पी तलाही। त एकरा देख सकथव संगवारी हो, हमर ब्रेड रोल बन के तैयार हो चुके हे, जो कि एकदम झटपट बन जाथे, खाए म स्वादिष्ट होथे। एक घाव जरूर से ट्राई करो। एला आप मन जेकर सन भी एंजॉय करना है, कर सकथव। है ना। हमन तो सॉस के संग म अउ ऐसे ही चाय के संग म एंजॉय करे रहे हवन, एकर सेती मैं आप मन ला एकरा चटनी नइ बताहूँ। वैसे मैं हा कल वीडियो डाले हूँ संगवारी हो, रात के बचे हुए भात यानी कि लेफ्ट ओवर राइस से कैसे आप मन इडली बना के तैयार कर सकत हो। आप मन देखे हो, नहीं देखे हो ना, तो जाके जल्दी से चेक करो, बहुत ही यूजफुल ये वीडियो है, एक बार जरूर आप मन देखो। कैसे लगिस संगवारी हो आप मन ला हमर आज के स्वाद ह? पसंद आइस ना? काबर नहीं आही, जरूर से आइस होही। त अगर आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आइस होही, त वीडियो लाइक जरूर करहू, शेयर करहू संगवारी हो। अउ जो भी हमर यूट्यूब परिवार में पहली बार जुड़े हे, पहली बार आए हे, त ओमन ह सब्सक्राइब कर लू, संगे संग में घंटी ला जरूर से दबाहू, ताकि आप मन ला मोर आने वाला वीडियो के नोटिफिकेशन मिले, अउ आप मन मोर वीडियो ला मिस मत कर पाओ। त चलो फिर संगवारी हो, मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।